बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ननुमंगा माइक्रोसॉफ्ट वर्ड के पे स्पेशल कमांड वायु पे स्पेशल कमांड तसोगरे मुंसर पर पेस्ट के कमांड पे स्पेशल पदेगे चिकम कमांड दी लका मुंसर माइक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट थे फॉर्मेटेड टेक्स्ट थे अनफॉर्मेटेड टेक्स्ट थे पिक्चर विंडो मीटा फाइल्स दे एनहांस मीटा फाइल दे HTML फॉर्मेट थे और यूनिकोड टेक्स्ट थे ये तो गुरे जनाब मौजान भी पोई के वन बाय वन को राजुल मने कमांड मुंसर माइक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट फॉर्मेट देतो गुरे उदा पे स्पेशल शॉर्टकट ची मुंसर एक पे स्पेशल शॉर्टकट मुंसर ऑल्ट कंट्रोल प्लस वी दे उदल की जनाब से लिखल को दलिकुल द para ये फॉर्मूला तासुस द के इक्वल टू RAND और पेयर पैरेंथेसिस बन के और एंटर के चिकला तासु एंटर के नो मुसरत फ्री पैराग्राफ राजी द तासु गुरे चूंकि द पैराग्राफ द 2007 दी मुसर चिकम माइक्रोसॉफ्ट वर्ड 2003 या 2000 कम पैराग्राफ से पाई गिरत आम तासुम दल तरावस्ते शे इक्वल टू RAND हो रैंड पसे बतासो .OLD दावली के यानी ओल्ड पेयर पैरेंथेसिस पर बन के और एंटर बके दोगरे रदु जनाब जैसे दे पैराग्राफ ना कॉपी लू तल के राजू कॉपी बाने क्लिक को मने कमांड जनाब मंगसरे माइक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट तथा सोगरे शॉर्टकट मंगसरे ऑल्ट कंट्रोल वी दे मने कमांड मंगसरे माइक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट यानी ऑब्जेक्ट फॉर्मेट के मंगता दगलिकल दलता पेशी क्लचे मंग ओके को तासोगरे मंगता हगलिकल यो ऑब्जेक्ट फॉर्मेट की फेश तासु ब्या कोलेशे छे डबल क्लिक सर पदे की एडिटिंग हम ओके मिसाल डबल ज क्लिक को तासु गरे अगलिकल दलते के माता कोलावेगी नि मतलब माते अगलिकल पेबल डॉक्यूमेंट की कोलोशु पे तासु दलते के चेंजेस कोलेशे चीज जस्ट क्लोज कम तासु गरे अगलिकल दलते की हम सेव शु पसे नेक्स्ट कमांड मंग सरे विंडो पिक्चर विंडो मीटा फाइल्स नो राजू जनाब पिक्चर विंडो मीटा फाइल्स था पिक्चर विंडो मीटा फाइल्स 10 शेरे देवाने वाले का शान खबरों को बेवदा कमांडों को सही पिक्चर विंडो मीटा फाइल असल के 16 बिट फॉर्मेट ग्राफिक्स थे कम चिप विंडो 3.0 के इंट्रोड्यूस हो असल के मुसरा वेक्टर मार्क्स थी और हागा वेक्टर मार्क्स थी कम चे द कर्व्स द लाइंस ना जुड़ेगी लगातार उससे बेज़ माइक्रोसॉफ्ट वर्ड 2007 की एग्जांपल दरकम ताउचिकला क्लिप आर्ट बाने क्लिक के बस ये कैटेगरी पे के दिलतनुम लिखम फॉर एग्जांपल कंप्यूटर तासु चिद लगी सुमरा ग्राफिक्स विने द सुमरा चे आइकन्स विने असल के दा मंग सरा वेक्टर ग्राफिक दी दा टूल मंग सरा विंडो एनहांस मीटा फाइल्स दी दगरे तासु फॉर एग्जांपल दा पिक्चर तासु विने बरा WMFF लिख रही दागे पिक्सल दागे साइज तासु करे बी ही कम दे 13 KB दे चुंगी दा मुसरा विंडो मीटा फाइल फॉर्मेट दे नुक मिसाल तासु गोड़े छे दगली कर ले कम छे दिल के ज माकड़ी दी फॉर एग्जांपल कम छे दिल के माकड़ी दी मिसाल ज गोड़न दगली कर ले कॉपी कमो और दादे ज़िप विंडो मीटा फाइल फॉर्मेट के पेस्ट कम नो द के मकसद द पर मंगा पे स्पेशल की विंडो मीटा फाइल कमांड इस्तेमाल हो पदबाने क्लिक को विंडोज मीटा फाइल तसोगरे द लिखल मंगसरा तकरीबन 16 बिट फॉर्मेट के डाल दा मंगसरा जनाब यो वेक्टर ग्राफिक थी पॉसिबल नेक्स्ट कमांड है पिक्चर एनहांस मीटा फाइल नो पिक्चर एनहांस मीटा फाइल मंगसरा 2 बिट फॉर्मेट थी और विंडो XP के दा मंगसरा introduce you. The
enhance meta file nor version هم راغلی دي خو دلته زه تاسو ته څه enhance meta file هم لکه فور ایگزامپل تاسو پکچر باندې کلیک کوئ تاسو ګورئ دا کوم آیکن چې ما سره دا ټول بیت میپ ایمیجز دي دا ټول موږ سره enhance meta file دي اصل کې enhance meta files او په window meta file کې مین ډیفرنس دا دی چونکه دا موږ سره جست کروز لاین نه جوړیږي دغه کم enhance window meta file چې دی چونکه دا خپل ډیزاین کیږي او دا موږ سره پکچرز وي نو پکچر همیشه په پکسلز باندې وي نو مین ډیفرنس په دې دوانو کې دا نو enhance meta file چې دی picture enhance meta file چې دی دا 32 bit فارمیټ وي او دا زیاتره پکسلز باندې وي نو چونکه تاسو څونه پکچرز کتلی وي یا بیت میپ ایمیجز کتلی وي دا موږ سره ټول په پکچر باندې وي نو که مثال تاسو غواړئ چې هغه لیکل کوم چې موږ کاپی کړی دي لکه دلته کې موږ دا لیکل کاپی کوو فار ایگزامپل کاپی او دنه پس زه راځم جناب دلته کې دا زه انهانس میټا فایل کې پیسټ کوم کنټرول آلټ وی او دنه پس ځلم picture enhance meta file okay نه پس تاسو ګورئ دوه سیم تھنګ دی دا چونکه یو picture tool دې سره راځي تاسو ګورئ چې شکل دا سره کوم نو picture tool دې سره راشي که دا سره کوم دلته کې منغلي خو کله چې دې باندې زه یو فارمیټ اپلای کوم فار ایگزامپل دا فارمیټ او دا شنه په دې باندې دا فارمیټ اپلای کوم تاسو وګورئ چې دوه کې څه ډیفرنس دی چونکه کوم چې موږ سره window meta files والا دي تاسو دې لیکلو ته وګورئ او کوم چې موږ سره enhance meta file دي تاسو دې ته وګورئ چونکه دغه لیکل موږ سره is a 32 bit فارمیټ کې پیش شوی دی او دا برنی لیکل موږ سره 16 bit فارمیټ دی نو په دې وجه باندې کله چې تاسو په دې کې څه ګرافیکس وغیرہ یا د نور کمانډز اپلای کوئ نو هغه صحیح نه سپورټ کوي تاسو وګورئ نو اصل کې مین فرق په دې پکچر وینډو میټا فایل کې او انهانس میټا فایل کې دغه دی ورپسې نیکسٹ کمانډ ہے جناب فارمیټډ ټیکسټ نو فارمیټډ ټیکسټ نو مطلب دا دی چې کم لیکل مونږ کړی وي هغه ته مونږ فارمیټ ورکړي فار ایگزامپل بولډ کړی می دا شان دي تاسو کلر ورکول شي تاسو مثال کلر ورکړی دی هغه نه پس مونږ کاپی الو راځم جناب ډاکومنٹ ته او په دې کې کنټرول آلټ وی سره ظلم جناب فارمیټډ ټیکسټ کله چې زه فارمیټډ ټیکسټ ولم تاسو ګورئ هغه لیکل مونږ ته یو عام کړو نو هغه فارمیټ کې مونږ ته پیش شو دا وګورئ تاسو که مثال تاسو غواړئ چې دغه لیکل ماته without any format پیش شي نو دغه مقصد لپاره بیا مونږ unformatted text استعمالو تاسو وګورئ دلته کې ظلم unformatted text just okay کوم تاسو دا وګورئ دوانو کې فرق دغه دی ورپسې ما سره دوه کمانډ نور دي یو موږ سره HTML فارمیټ دی بل یونیکوډ فارمیټ دی که فار ایگزامپل تاسو سلیکل کاپی کوئ فار ایگزامپل دلته کې مې لینکس وغیرہ جوړ کړل دلته کې مې لیټ سپوز ایمیلز وغیرہ ولیکل کله چې دغه لیکل زه کاپی کوم کاپی والم او زه غواړم چې دې کې کم لینکس شوي دي هغه لینکس کې دا لیکل ماته هم پیدا شي نو تاسو ګورئ زه به HTML فارمیټ والم جست اوکې نه پس تاسو ګورئ او مقه شانتي لیکل ماته رال څنګه چې هلته شوي وو که فار ایگزامپل زه وداوټ اني لینکس غواړم لکه مثال تاسو کله د براوزر نه لیکل کاپی کوئ مثال تاسو یو آرټیکل سرچ کو هغه آرټیکل تاسو کاپی کوئ مایکروسافټ ورډ ته او غواړئ چې هغه لینکس تاسو ورسره رانهولئ ځکه چې تاسو کله پیسټ کوئ عام کنټرول وي وښیئ هلته کنټرول سی کوئ دلته کنټرول وي کوئ نو ټول لینکس هغې سره راځي که تاسو مثال غواړئ چې هغې سره لینکس رانه شي نو دغې مقصد دپاره به تاسو بیا په سپیشل کې unformatted یونیکوډ ټیکسټ د استعمالوئ دا جسټ اوکې کوم تاسو وګورئ
نو چې کوم فارمیټ دی باندې اپلای شو لکه لینکس وغیره پکې تاسو ګورئ یو پلین ټیکس فارمیټ ترال یو عام پلین ټیکس دی دا موږ سره جناب unformatted Unicode text बल कमांड पसे जनाब मूंग सरे दे पेस्टलिंग कमांड नو पेस्टलिंग कमांड तो गुरे छे दा कमांड से कार गई फॉर एग्जांपल दी लिखलो न ज कॉपी एलम कॉपी देना पस राजू कंट्रोल आल्ट वी और पदे की दा पेस्टलिंग कमांड को और देसा माइक्रोसॉफ्ट वर्ड माइक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट हमलम पेस्टलिंग कमांड सर वसे की तो सो हम दागे डिस्क्रिप्शन विने Pastelink create a shortcut to the source file. In Pastelink command में सर द कम source file ची भी दागे यो shortcut जोड़ की change to the source file कल ची मंगा पर source file के change को will be reflected in your documents. आसो पर documents क्या reflect की गई. Like for example जाओ के कोमा दोस्त मंग सर जनाब source file दा बरा और दा मंग सर shortcut file ले कल ची पर source file की हर किस्म changes की तासो करे पर देख जकले कम आगा change दल तक इमराजी फॉर एग्जांपल दिला ज कलर वर कम बोल्ड कम या कलर वर तवर कम तसो करे अगा रिफ्लेक्शन देकिम की चूंकि दी दोनों तर मंजे और लिंक शेवे दे दगशान दे दिस लिंक्स प्रॉपर्टी राजी लगा तासो को करे राजमा राइट पे क्लिक कोम लिंक्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट रखलम पदे की पर लिंक्स बाने क्लिक कोम लिंक्स की जनाब तसो करे चीज अमंग द लिंक्स कम दे दा कम रिफ्लेक्शन ची दी दोनों की तरमजा आगा ऑटोमेटिक दे कि फॉर एग्जांपल दगा मेथड दगा रिफ्लेक्शन ज मैनुअल कम न ब्याबस की नो कपदी के मंग हर किस्म चेंज को मिसाल लगा कलर मवाता दावर को ताशान बोल्डनेस पे दे खत्म को तासो करे आगा देखी नाराजी कि फॉर एग्जांपल वाड़े ची दगा रिफ्लेक्शंस दे पदे के राशि राइट पकले को के अपडेट लिंक्स पके दगरे तासो दाशान पदे शॉर्टकट फाइल बने ज बिया राइट क्लिक कोम जमा लिंक्स पदे के फॉर एग्जांपल ज लॉ कॉलम न गोरे या साथे कल चिता सो पदे की बिया हर किस्म चेंज करेला फॉर एग्जांपल कलर वर्ता और के रेड के ग्रीन के ब्लू के हर किस्म कलर ता सो और के या पके नूर लिखल ता सो मिसालो के न दगा चेंज ता सो गोरे पदे के चिता सो कल अपडेट करे न बिया अपडेट करने की जका छि अल तक मंगा लॉक खड़े ब्याजम जनाब लिंक ता वापस पदे की लॉग न चेक जिल रिकॉम ऑटोमेटिक सातम दाशन अपडेट नो बटन दिलतम छता और राइट क्लिक करे अल्तम अपडेट नो राजी नो दोना सेम थिंग दे पदे की बल ने मासर ओपन सोर्स इन सोर्स फाइल्स मंग सर कम यो दिन जनाब मंग सर सोर्स फाइल हम दागा बर दे चूंकि दिना मंग लिकल कॉपी कर लो दल के पेस्ट लिंक रल तो समावे ची पेस्ट लिंक ची दे मंग सर द सोर्स फाइल यो शॉर्टकट जोड़ी नो सोर्स फाइल मंग सर दायो दे दगशान बल कमांड ची पदे के चेंज सोर्स को फॉर एग्जांपल दा सोर्स सर तासो लिंक न करे ता सर बल सोर्स पर बल फाइल के दी आगे सर लिंक करे नो चेंज सोर्स बाने बकले के दिन बस पराशे आहा सोर्स पे सेलेक्ट के फॉर एग्जांपल द ऑफिस फाइल सर लिंक कोम ऑफिस सेलेक्ट कोम या सेव एज अ पीडीएफ और एक्सपीएस फाइल सर कोम जस्ट ओके ओके न बस तासो करे आगा फाइल बदल तराशी नि दागे सोर्स फाइल शॉर्टकट पे मुंगता दल तराशी मुंग पदे के हेस किस्मा चेंजेस नशो खोले तो चेंजेस को तासो करे दलिकल डिलीट की गई रिमूव की गई का फॉर एग्जांपल मंग डबल क्लिक को तासो करे मंग त डायरेक्ट दे आगा सोर्स फाइल को लावेगी क्योंकि हम सर द सोर्स फाइल शॉर्टकट थे जो क्लोज कोम यस कोम तासो करे आ चेंज बा राइट क्लिक सर से अपडेट कम दलता बराजी दा करे ता चेंज मंगो कल जनाब दादी दाशान राइट चेक लेके देखे लिंक्स का फॉर एग्जांपल तासो ब्रेक लिंक्स वाले द ब्रेक लिंक्स सरा अगर लिंक्स द सोर्स फाइल द शॉर्टकट फाइल तरमंज खत्म शी दगाशान पदे की देख बदलता कि नूर कमांड लक कन्वर्ट फॉर एग्जांपल तासो गोड़े चे कम द शॉर्टकट फाइल द सोर्स फाइल न रागले दे चे अगर पयो आइकन माने शो के नो तासो डिस्प्ले एज आइकन वाखले और जना तासो आइकन चूज कोले शे मिसाल दगा आइकन अलम ओके कोम ओके न पस बे ओके तासो गोरे मुंग सरा सोर्स फाइल चिकम शॉर्टकट अगर पदी आइकन्स की दे तो फॉर एग्जांपल डबल लिखो तासो गोरा डायरेक्ट मंगता अगर सोर्स फाइल को लावे
फॉर एग्जांपल देखिए चेंजेस को लेट्स सपोज कलर ऑर्डर चेंज को दाजो क्लोज को मैं और दा पकी सेव को वापस आइकन नमंगा दा उबासु राइट पर क्लिक को लिंक्ड डॉक्यूमेंट ऑब्जेक्ट दा बराशु पर देखिए वा कन्वर्ट ता वापस राशु पर देखिए वा चेक ऑफ को और जस्ट ओके वको तो सो डिस्प्ले इज इंफॉर्मेशन के बॉस मंग तराशी तो सो रागल और आगा चेंजेस हम अपडेट शे हुए दी दाशन पदे के मुंग से रबल कमांड ओपन लिंक्स इन मंग तहा का फाइल ओखे कमचे मुंग सरा सोर्स फाइल ओपन लिंक लिख कोला सरा तासो करे और कदाशन मंग राइट लिखो को और एडिट लिंक बाने को द्वाना सेम थिंग दे दो रे तासो जनाब दता सरा फेस स्पेशल कमांड उम्मीद छे पेस स्पेशल कमांड की पेस लिंक बाने डिस्प्ले आइकन बाने पदी टोलो बाने इंशाल्लाह पोशे हुए